यादगिरियों परवीन इज़्ज़त जे पेज तां उस्ताद बुखारी जी ख़ूबसूरत शायरी। तुंहिंजी मुंहिंजी ॻाल्हि हले पई, तुंहिंजी मुंहिंजी ॻाल्हि हले पई, यारनि में अॻियारनि में। सुरपुर सुसपुस सनड़ी पुसजे, ओड़े पाड़े वारनि में। हल्का हल्का वाचुअड़ा, हर चौवाटीअ ते धूड़िया कनि। अंधारियूं तूफ़ान उथनि था, ओताकनि ओतारनि में। एॾा तूं पियो पासा बदिली, हेॾां उथला पुथला मां। तारनि शायदि ताड़े वरितो, चुरपुर चमचम तारनि में। हाणे छा थो सोची सभु कुझु, अॻ में सम्झई थी उस्ताद। खून खथोरी लिकणा नाहिनि, बारी बारी बारनि में।